बेटी। हाँ काका। निमटा है काम धाम घेर का? हाँ काका, कर आई सारा। हाँ, ठीक सै बेटी। और ठीक सै ना? हाँ काका। अच्छा, तेरी माँ ठीक सै? हाँ काका, सारे ठीक सैं। चलो ठीक सै बेटी। हाँ? ठीक है काका, जाऊँ मैं। अच्छा बेटी, ठीक सै, जाते हैं। देख्या माँ, इसा लुच्चा है यो बुड्ढा। बोल उसने। मुझे एक बार इस बहू तै के कह था। आए बेटी। हाँ। के कह था वो तने? वो कि मैं घेर में गई थी ना, बुझे थे काम कुम कराई के। सिर पै हाथ धर के? हाँ, आशीर्वाद दे था, बोला बहुत बढ़िया है। बेशरम सै यो, किसा आशीर्वाद दे था, मैं बताऊंगी इसने। कोई ना, कोई ना, जा तू कर ले अपना काम। के जरूरत थी तने उसते बुझण की, हैं? बहू बैठी है ना, न्यू पूछे। भाभी, के बात होगी? राम राम। भाभी, ओए सै भाभी, जी तो करे सै तने पूरा मार बोकरे लेऊं। के बात होगी? शर्म ना आंदी तने, धोळे आ रे तेरे। तो मन्ने कह के दी भाभी, तू मन्ने छो मारी, इतना हाथ ठा दिया मेरे ऊपर। क्यों ना, उसके सिर पे हाथ धर धर बड़े आशीर्वाद दे था ताऊ, शर्म ना तेरे मुंह पे थोड़ी बहुत भी? किसके ऊपर है? वो बहू गई। अच्छा बेटी, वा बहू। हाँ। अच्छा, मैं तो बस न्यू चलती चलती मैं बालक सै। चुप हो जा ताऊ, तेरे मुंह ते ये बेटी बहू ये शब्द अच्छे ना लगते। क्यों ढिसळ रहा है? बेटी, के बात कह दी? मैं तो तन्ने भी आंदा जांदा बोल्या करूं, बता कोई बात हुई? अपने बालकां ने बोल लिया करे, चाचा सूं थारा। मेरे तो आज तक ना बुझी तने के बेटी कड़ै जा है, के काम करे, के ना, तेरी सासू ठीक सै कि नहीं? बेटी, तू दिखी कोन्या आंदी जांदी में, तू घर के काम निपटाए जा। मेरे हाथ में मोगरी दिखे है, जद ना बोलता तू, स्याणा घणा है ना। ना भाभी, इसी कोई बात ना है, ये बालक सैं, इनने कोन्या बेरा, तू तो बड़ी स्याणी सै, हैं? तन्ने तो मैं छोटा सा देखा था, कद तै मैं आड़ै रहण लाग रहा, कोई उलाहणा सुण्या ना, मैं तो तेरे बालकां बराबर सूं। हाँ, बालकां बराबर है। म्हारे ना छेड़े कुकर है, ओडर दंद आले दिक्कत ना है म्हारे तो। अरे भाभी, किसी बात करण लाग। बात है? मैं इन बालकां ने न्यू छेड़न की बात करण लाग। छोटा सा देखे थी ना, जब भी तो इब आके दो रैपटे मार दिए। हाँ। बेरा है तेरे लक्षणां का। जाणू कोनी के मैं? ए बेटी, तू ना जानती, तू काल की आई ओड़ है। म्हारा दोनुआं का देवर भाभी का इसा मेल सै। अरे हाँ, सै मेल है। या कदे ते इसी गरम सै बेटी, तू समझ बातां ने। मेरी बात सुन ले ताऊ, मेरी सासू तो चाहे किम्मे कह, पर मैं कहूँ तेरे तै या बात, आइंदा म्हारी गाल में भी ना दिख जिए, बता दी है तेरे तै। ठीक सै। दूर के टपेगा। मैं तन्ने नहीं बोलूंगा, ठीक सै। मन्ने बोलेगा नहीं, म्हारी गाल में नहीं दिखेगा। बेटी, फिर मैं किसकी गाल में चला जा? क्यों? या गाल नहीं है के? तो बेटी, फिर के होगा, गाम की गालां में ना हांडूंगा तो और मैं कित जाके, शहर में मन्ने कुण हांडण देगा? मैं कुण हांडण देगा? अपने घर में पड़े रहा करे। तो बेटी, अपने घर में पड़ा था, मैं तो थोड़ा घूमण खातर आया था, आड़े बैठ गया था मैं तो। बता के बात होगी? इसा सत्यानाशी सै के, मेरा फिल्म भी बनांदा हो, ये लुगाइयां के आंदे जांदे। किसी बात करण लाग रही है भाभी? फिल्म तो तने मेरी बना दी, देखिए बालक देखण लाग रहे, तने अंत मेरा गोद में दिया जाता है। ए, तारे टूटते दिखे मन्ने, तने न्यू देखना चाहिए, आखिर मेरी उम्र कितनी हो रही है, बालक सुथरा। अच्छा, बालक ज्यादा रोता है, दिखना चाहिए घर में। चल जा। जा ने ताऊ, और खा के जागा। ठीक सै बेटी। आगे न पाछे। राम राम भाभी। कुलदीप बेटा, बेटा एक बार बात सुनिए। हाँ चाचा। बेटा, चलते माणस ने रोक्या टोक्या करते नहीं, मैं जाणू सूं, पर के करूँ बेटा, बात इसी है। बेटा, एक तो है ना, भाई भाभी ने समझाइए। मैं आड़े बैठा था, मन्ने किसे तै किमे कही भी कोन्या। भाई, गाल का घर सै, गाम में मेरी भी इज्जत सै, मेरे गुद्दी में रैपट मारे, दो झापड़ मारे, बता मेरी गुद्दी जाके लागी धरती के। हाँ, और किस बात के ऊपर? सिर्फ वा भाई, वा छोटली बोड़िया, वा बहू जा थी, मन्ने न्यू कह दी, अक बेटी, निमटा है काम धाम, और ठीक सै? मन्ने तो न्यू भी बूझी, अक बेटी, तेरी माँ की तबीयत ठीक सै? हाँ, ठीक सै चाचा, राम राम। अच्छा बेटी, जा, निमटा ले काम। भाई, इतनी बात थी, इतनी बात के ऊपर आकर मेरी गेल्यां मेरा गल में घल गई बेटा। के बताऊं चाचा, हम तो खुद दुखी हो रहे हैं, किसे की तो कोनी मानै है, 10 उलाहणे आवें रोज। अरे बेटा, मर्द माणस का उलाहणा तो भाई दुनिया सुनेगी तो सोचेगी कोई बात ना, झूठ बोलता होगा। अर लुगाई जात का उलाहणा झूठा है कहेगी, दुनिया साची मान बैठेंगे। अक यो तो बहू बेटियां ने छेड़ता हांडै है। कोई ना, मैं कहूंगा चाचा, टेंशन ना ले, ठीक है? बेटा, कहिए, कहिए नहीं, याद करके समझाइए। मैं तो जानबूझ के नहीं बोला, मैं भी इतनी इज्जत करूँ हूँ, भाभी है, माँ बराबर सै, मैं कती नहीं बोला। बूझ लियो, ओड़े गाम के चार माणस और खड़े थे, मन्ने तो हाथ जोड़ के माफी मांग ली। समझ गया, वो तो मैं जाणू हूँ चाचा, इसी कोई बात थोड़ी है कोई। हाँ, अर तम बहुत अच्छी तरियां जाणो हो बेटा, चाचा सूं थारा, आज ती कदे तमने मैं कदे गैर चलन चालता देख्या हो, किसे की चोरी ठगी, किते किमे करता। ना, इसी तो कोई बात कोनी चाचा। हाँ। पर म्हारली माँ का दिमाग के हिसाब है, किसे नै किमे बताई कोनी। बेटा, एक बात बताऊं, वा तमने भी खामखा उलझवा देगी। तम कामयाब बालक सो, काम धंधे में थारा ध्यान सै, तम किसे नै किमे कहते कोना, खामखा तमने किते घलवा देगी, ध्यान राखियो इस बात का। कोई ना, हाँ, मैं करूँगा। बहुत, हाँ बेटा, बहुत खराब माहौल चाल रहे हैं मेरा बेटा। जींदे रहो, जागते रहो, भगवान थारी उम्र लावे। ठीक है चाचा, राम राम। हाँ, राम राम मेरा बेटा। प्रिया, अरे क्यां में बड़ रही है? के बात है? लाउड स्पीकर लवाणा पड़ेगा। Loud speaker? Loud speaker. ना, कोनी, जो रुक्का जोर तै मार दिया था। वो तो सुणता है कोनी। फिर किमे काम भी होगा, बताओ। पूरा गली में के तमाशा करे तुम? ये बात थारे तक किस तरह खबर पहुंच गई? सीसीटीवी ला रहे हो? अच्छा, तुम किमे करे आओगे, बेरा ना पड़ता है? किमे नै के, किसे का चोरी करके आए हैं हम, किमे करे आओगी? चाचा मिला था सवेरे मन्ने। हाँ तो? जब मैं ड्यूटी पर। अब तेरी माँ ने समझा दिए। के समझा दिए? मन्ने किमे कही भी कोनी। फिर क्यों थारे पर जवाब ना दिया गया? कह दे और चाचा, तेरे जबान ना थी, तू ये समझा दे। के समझा दे? कौन माथा मारे लुगाई गेल? बोले भाई, मन्ने तो बढ़िया तो बूझी थी, ठीक सै बेटा, काम कुम करे थारा। अच्छा। बस। माए। अरे। माँ। हाँ। सुन ले। के कहा भाई? के तमाशा करे माँ गली में? चाचा बनवारी के क्यां तै मारे तुम? चाचा बनवारी के मारे? हाँ। चाचा बनवारी अपना खोट कोनी बताया उसने? के खोट? तुम मन्ने बढ़िया था भाई, काम कुम करे, ठीक है भाई। अरे वा सोमवीर की बहू जावै थी, 4 महीने उसका ब्याह न कोनी, उसका सिर पै हाथ धरै, उसतै राम राम करै, खड़ी कर ली धोरै, के मतलब होया यो? तो बहू ने सोचनी चाहिए ना। बहू के सोचेगी? कोनी बोली, शर्मांदी। बता। इसका मतलब यो थोड़ी होया, कोई ना बोले उसका न्यू फायदा ठाओगा। तो अपना तो टेंडर है के काम का? हाँ भाई, मेरी बहू नै अर मन्ने तो ले राख्या टेंडर। आगे बोल तू इब। माँ, अचंभा तो मन्ने इस बात का हो है, अक उसकी सुण के आए हैं, धोरै रपटे कोन टेके गए उसके। सही कह है, शर्म तो कोनी आंदी होगी। बूढ़ा ठेरा आदमी हो, चाचा लागे, बोले मारे कोनी तो गए। म्हारे ती शर्म ना। अच्छा, वो तो बूढ़ा ठेरा, उस पर हाथ ठाओ तो है, और वो खुद किमे हरकत करे जाओ चाहे, जब वो 16 साल का हो जा। फिर एक बात तन मना, तम भर्ती कर राखी हो सरकार ने, थाने है, कचहरी है, अपना आप सुलटा लोगे। और बात अब कौन थाने तहसील में जाके खड़ा होगा, उड़े के उड़े सपड़ा दिया ना, तो आगे गाल में भी कोन दिखेगा वो, देखियो। उन्हें घर के कोनी? किनके? वो बहू आवारा है। वा तो बेचारी जाके कहे कोन गी, शर्मांदी। आजकल सब लुगाई में खोट काढ दे, न्यू कहेंगे तू ए गलत थी, जब बोल गया अगला। भाई तो मतलब यो टेंडर थारे धोरै है, कोई छेड़े, कोई किमे कह, बहू तो थारे धोरै आओ, तम फैसला करोगे। अरे मेरे कान करमू, तड़कै नै वा घर नै जाके न्यू कह, अरे मेरी काकी देखे थी, अरे माँ किमे कोनी कही, फिर कुणबा काम सै? ये वो चाचा केस कर दे, तम जेल के भीतर दिखो। केस कर दे, पूरा केस कर दे, ना तो कोर्ट में घसीट घसीट मारूं साला नै। बस, यो ही सीख लिया। हाँ। न्यू कोन देखा इज्जत सब बाबा देंगे नहीं। सीख के लिया। कोई आंदा जांदा बोले भी कोन्या, नाड़ भी ठाके कोन देखे, बेरा इस बात का। कौन बेहुदा गेल्यां भिड़ेगा? न्यू बेहुदी है। ल्यो, कौन ले माथा माँ, सुन ले। हाँ, तो टेंट ले रहा मैं तो, सुन के। घणा बिगड़ था यो, ओडे कने लागी थी मैं देखण। 60 साल टाट में आगे, मेरा मन पागल समझे के। माँ, वो तुमने बेहुदे कहा है। डरते कौन, बेहुदे हैं। कल कौन माथा मारा केस मेरी बात सुनो, कुछ भी कहो, पीठ पीछे कहे हैं, और पीठ पीछे तो कुत्ते भी भौंक्या करें, मुंह पर तो कोनी कहते, बात खत्म। तो तुम शेर हो? शेर नहीं हम तो, आगे बोलो। इसते न्यारा और भी कोई आया उलाहना देण तने? माँ, ये गए बीते का उलाहना मारना तू। बात भी क्यों कहे? कोई दिन टप्पेगे। क्यों? मुश्किल ते का दिन लिकड़दा हुआ। रहने कौन आया है, किसका सिर फोड़िया है हम? भाई, हमने कोई गलत काम करदा दिखेगा ना, मैं तो न्यू ए ठोकूंगी और गाल का माय ले। हाँ। इब का थ्या जान दे मन्ने। दिन भीतर बैठी पाओ जेल में। जाओ पैरे भी चल तो। नींबू पानी बना दे दूं। जेल में बैठी पाओ किसी दिन। पा जाएंगी, तू ना ले ये छुटा के। मैं के छुटा ही कोनी। हाँ। नींबू पानी ला दूं बना के, अक पहला जेल में जावां। जेल में जाएंगी तो खत्म करके जाए का दिन, जिंदा न कोन छोड़ के जा। हाँ, बस ये करो, करो, करो। हाँ। इसका देख ले कितना जोर पड़ रहा है, नींबू पानी जाने लुधियाना लेके आओ क्या? लुधियाना के होता भाई, पूछो तो कि ये नींबू पानी बनाऊं, चाय बनाऊं, जोर क्या होता? चाय पीऊं सूं के मैं? चाय पियो तो तेरी आँख खुल जा, न्यू मिची मिची हो रही शराबी की ढाल। अपन दे दे। फिर तो सही सै। खूब पीवां, हाँ। 4 रुपए पीऊं चा। फिर पिया तो कोनी, थोड़ी थोड़ी गेर जब खुलेंगी। न्यू बंद हो रही जमा, माँ तू किसी को नहीं। वही इन पे गेरना चाह तो। देखो, के इधर के जा, देखिए। फेविकॉल की टूप लिया, वो गेर दे, मेरे मिच जाएंगी जमा। आपे मिच नहीं तारी तो खुद देखो नहीं बताना। हाँ। ना सुण्या कर बेहुदा की, बेहुदा है वो। सारे बेहुदा हैं। जाऊं के? माँ की सूं भाई, किसे दिन फंस गया ना मेरा, या फिर या करण लागी, ना मारे, ना मारे। ना मैं आच्छे गाडूं और चप्पल काढ ली थी। थारा भी कोई सिर फोड़ेगा, उलाहना भी होगा। ओ जा, मैं कोनी गली में तो। बिमला कह दे हमने। बिमला को तो शिमला कह दे। हाँ, जा। नहीं डरे जागा। भाभी, राम राम। राम राम देवर, राम राम। और ठीक सो? हाँ, ठीक सै, थारी सुनाओ। बस मेरा तो ऐसा है, मेरा तो बस के बताऊं, के ना बताऊं। किम बात भी होगी? मैं सोचूं था कि भाभी के कोड़ा पर दर्शन हो जाले, उसने बताऊंगा के बात सै। देवर, किम बात भी होई होगी। बस बात या है भाभी, घर ने जावे ना, अर तो बोड़िया है ना जो, वो बोड़िया तो सिर्फ एक बात बूझिए, अर तेरे चाचा बनवारी ने तेरे ती रास्ते में रोक्या था, किमे गलत बात कही थी? मेरी बोड़िया ने? हाँ। के बात है? म्हारे इसी बहू सै ए कोनी। तो एक बात बता भाभी, बालक सै म्हारे ये, हाँ। इन बालकां ने आंते जांते जब मैं संभाल लूँ हूँ, बोल लूँ हूँ, आपस में म्हारी जा राम राम श्याम श्याम हो जाए, अर तै गलत माणस हो गया मैं। ना को गलत ना, फिर मैं पूछूंगी, म्हारी बहू इसी सै भी कोनी, कौण कह सै तमने? वो बिमला अर उसकी बहू, दोनों जणियां ने देख लिया। मैं बैठा था स्कूटी पर आराम तै, अपना फोन फान देखण लाग रहा था, मन्ने बोड़िया आंती देख ली, मन्ने इससे बूझ लिया, भाई तेरी माँ की तबीयत किसी है, बेटी काम धाम कर आई अपने ठीक सै? हाँ चाचा राम राम, ठीक सै बेटी कर ले काम। इतनी दोहरफी बात थी, अगली अपने चली गई, मैं अपने उड़े बैठा रहा। आकर उसने तो मेरे दो धोल दिए गुद्दी में, स्कूटी पर तै पड़ गया हूँ, अर न्यूं तो वा बहू दोनों जणी सुधा जूतियां मेरे सिर पर चढ़ गई। ये तो सही बेहुदी, बता के किमे तोड़ लिया, बालक से पूछ लिया कर पढ़े लिख्या ने। हाँ बता, के बेरा किसी है इनके वह पुराने दिमाग, पुरानी बात। एक तू भी तो है भाभी, उन्हें की तो उम्र किस है, लेकिन फिर भी किसी सुलझी सुलझी बात करेगी। और वाह, वाह, इब ती उड़े कीड़े कुंड में पड़ी है, उसकी सोच उड़े दबी पड़ी है। चिंता ना करो, मैं घर ने जाके पूछूंगी, हैं? और मेरी तो जमाए चिंता ना करो तमी। हाँ, मैंने तो न्यू सोची, मैं तो जब का न्यू सोचूं था, भगवान कसम जी तो मेरा ऐसा करा था किते ना। कुएं कावे में कूद कर मैं अपना जी दे लूं, पर मैंने न्यू सोची कि मैं कहा ना पहले भाभी ने उलाहना दे के मरूंगा, उसने बेरा तो पट्टा सारी बातां का। इब तू या बात बूझिए, और जब मेरी गलती पा जा तै बताइए, तै पड़ूंगा कुएं में, ना तो कती ना पड़ूंगा। ना, कुएं में पड़न की जरूरत कोनी, और मैं आप समझा दूंगी, और मैं पूछूं भी, पहला बहू ने पूछूंगी ना, के बोले तेरा चाचा। हाँ। ठीक है? ठीक सै। हाँ, चिंता ना करे तू। और बूझिए, बूझिए नहीं, मैं उन्हें लेके भी आऊंगा, तेरे घरां लेके आऊंगा, तेरे स्यामी, और वा बहू भी स्यामी होगी, सारे के आमी स्यामी आपस में बात करवाऊंगा। जब मेरी गलती पा जा ना, और तै उड़ै है ना, काढ के अपनी चप्पल ने, और मटामट मेरी गंजी टाट ने सुझा दिए चाहे, मैं उड़ै अपनी गलती मानूंगा सारे पां पकड़ के। ठीक सै स्याणा तू। और जब गलती नहीं पाई तै? ना, गलती नहीं होगी, क्यों कहांगे हम पागल हो रहे सां? धमकाइए फिर उसने। हाँ, धमकाऊंगी। हाँ, जानती बिमला ने। मैं चल जा तो उसके धोरे। ना, मैं आऊंगा जब बतलाइए, इब तो पहले मत बात करिए उसकी गेल्या। ना के बेरा के सीख बैठेगी, उसने तो एकदम पकड़ा है, धप्पा करांगे उसका। ना, वो इसी थी दोनों जणियां का, मारे क्यों ना सपोड़े? लुगाइयां के ऊपर हाथ ठाया करे मर्द माणस, बीरबानी के मारे जिसा भीत के। अर तन्ने तो बेरा मैं किसा आदर्शवादी आदमी हूँ, चोरी, ठगी, बग्गी, जारी, ये चीज न्यू कहा करे, चोर, जार, गद्दार, हाँ, ये तो हमने पसंद कोनी। ये माणस तो मन्ने कदे अच्छे लागे कोनी। हाँ, अपना तो ये पड़ोस में भी कोनी सा। बेरा ना, म्हारे तो पड़ोस पड़ोस है, म्हारे खानदान में इसा माणस कोनी। और मेरी इतनी बेइज्जती होगी। चिंता ना करो तमी, मैं सूं तेरे सेती। ठीक सै? चलो, ठीक सै। अच्छा। राम राम सै। ठीक सै, राम राम भाभी। चिंता ना करियो। हाँ, ना, कोना करूँ चिंता, तू सै तो मन्ने क्यां की चिंता सै। ये बताऊंगा तन्ने, बिमला, बड़ी मोटे मोटे गले आली, जणू तो तेरे में हवा भर राखी सै। ये बताऊंगा तन्ने, हैं? माँ, वे भैंस बेची थी ना, उसके 20,000 रुपये इब तक रुक रहे हैं। वो ऊँ ना दे, तो दूसरा बळ ले रुपये। हाँ, वो सारे बळ काम आ जाएंगे। 20,000 रुपये उड़े दे दियो। कड़े? उड़े बनवारी चाचा और सारे इकट्ठे हो रहे हैं, बीरमती ताई और वो सब। क्यां तै? क्यां तै के? जो कांड करया था उसकी भुगताई करो नहीं बे। के कांड कर दिया? क्यों? मारे कोन थे थप्पड़? हाँ, तो जा ली वा बात, आज की बात सै। जा कोनी ली, वो उड़े खड़्या नो करना बेच्या। ठीक है, चलो उड़े, आ जाओ। कोन जावां हम। बुलाओ, हाँ, जाओ क्यों ना? क्यों, आप आ जाएगा वो? ना जाओगे तो आ जाएगा, मैं कह दूँ कोनी आंदे। हाँ, कोई ना, कह दो, जाओ। हमने कोई खोट ना कर रखा जो हम जावांगे उनका। घणा ए बड्डा घर उरा कर लेंगे, के पंचायत करेंगे। तू जावे क्या खतरा उनका? बड़न दे ना माँ, आंदे होंगे आज। भाभी, देख बेटा, मैं थारे घरां कती जा के राजी नहीं सूं। वा भाभी फेर देख किमे किमे बोलेगी, किमे हो कहेगी, फेर देख मन्ने फेर अच्छा नहीं लागेगा। आ जा मेरे गेली चाल, तन्ने डर कोन लागे किमी? यो के का घर के उसकी माँ ने देखूं, चाल। ना, फिर तू गेले आ जा, चाल। हाँ। बता, मैं गलत थोड़ी सूं, गलत हूँ तो मैं। माँ, ले माँ, आगे अड़े। आगे न के बटे हुआ आगे। अर के बात ताऊ ढंग तै चाल कोनी आंदी? क्यों? पता हाथ नीचे कर ले। बात सुन बेटी। अच्छा, तू सिखाओगी कमर पै हाथ धरने, नीचे करने। तुम्हारे तरीका तो रहना। पड़ेगा। अच्छा, आड़े कोर्स को वो सेंटर खोल रखे सै। किसने है? बीटल लोन लग रहा नशा में यो। दारू ना पी राखी भाभी मन्ने, ठीक सै? के पी रखा? सारी हाण एक बात मत कह्या करे। और के पी रखा? चुप रह। सच्चा आदमी हूँ मैं, अपनी सच्चाई के दम पे। हम भी झूठे कोनी। सच्चाई के दम पे आया हूँ, तेरे की तरियां झूठ कोन्या बोलता। दूध का दूध, पानी का पानी करण आया हूँ। या भाभी जी। चुप है। मेरी सासू नू कहण लाग रही, बोल ले ना, पटर पटर बोलण लाग रहा। क्यों, तेरी सासू सीएम लाग रही चौरा? सीएम है? हाँ, इसने इसका मारी क्यों तने? तेरी बहू ने बूझ ले क्यों मारी। तू ये बता दे। मेरी ने बूझ है, इसका मुंह तो उगलवाना चाहूं मैं भी। मेरी बहू तो कही होगी, तेरी तो किमे कोनी कही। मेरी ने कह दे के 14 की साल है, अर कवा कवा कोन था, छेड़ा था तेरी बहू ने। मेरी बहू ने के छेड़ा था? सिर पर का हाथ फेरा था इसका, बूझियो। फिर क्या हो गया, बालक सै? ना माँ, इसी तो कोई बात कोनी, मैं घेर में तो काम करके आऊं थी। अर जिब ये नू बोले, काम करे के? सच्ची बता। नुई बूझी थी बस। झूठ ना बोले और साची साची बता दे, नहीं फेरे सिर पर हाथ। ना, कोनी फेरा हाथ। झूठ बोले। मेरी बहू को हाथ लगाने की जरूरत कोनी, दूर होके बात कर। अरे, हाँ। झूठी। हाँ। सासू बहू। सासू बहू। ठीक है। तू बात कर काकी, इब तो हाथ लगा दिया, दोबारा ना लगा दिए। ना, मेरी बहू का हाथ लगा, थारे तो कोन लगाया। तो हमारे घर तै ताऊ। हाँ। चुपचाप चला जा। बोल रहा है। फोड़ दूंगी। देखा बेटा। देखो, चल, ये देखा है। चल, शर्म ए कोनी। ए बहू, धक्के मारण की जरूरत कोनी, अपना होश हवास में रहिए। धक्के धक्के कोनी, मैं लठ भी दूंगी। और बुड़ंगड़ लिकड़ जाओ, तो कह दी है तेरे तै। चल, आ जा। चल। क्यों माथा मारण लाग रही? चल भाभी, आ जा। हाँ, क्या नहीं, कदा दूध खा के जाएंगे। आगे उरे। मारे बा में गाला में छिड़वाए जा बहू ना, हमने के हट सै। बेइज्जती करी कोनी, बेइज्जती करके काढे है। और मेरी बात सुन लो थम, आगे तो जिस ताऊ को धोरे भी खड़े दिख गए हो ना, तो फिर देख लियो, बता दी है। मैं क्या ना खड़ा हूँ, आपे पकड़ ले, काम से करो। ले है। काम के करा हम, ना गलत कोनी गई। और मन ना पकड़ता कोई। हैं? दे, दे, हम। अच्छा, बे उद्या माँ, 60 साल का आदमी था, बहू ने बोला था, के मतलब था? अरे माँ। अगली जिसकी बहू ने बोला, वो तो थारे सिर पर चढ़ तो अपनी समझ के बोली थी बेटा मैं, मन्ने ना बेरा था अक इसी गंदी है या भी। फिर ले ली। ठीक है। हम अपनी जबान पर ताला। आगे तो हमने के मतलब सै? ठीक है। मेरे लो जिसकी उधर खिलाफ खड़े हैं, बनो चौधरी। तू है कोनी मारा, वो कितना होंगे? तो के करूं, गोली मार? के कहूं गोली? नू कहूं, अरे काकी ठीक कही है मेरी माँ ने, गलत कोनी कही। नहीं, गोली मारते फिर उनके। हम तो अपने देखे माखी कोनी खावां। के माखी? और माखी है यार। और सांप। और बड़ा लोग 60 साल का को नू हाथ फेरा सै। के मतलब था यो? एक बात समझ नहीं आ रही, जिसकी बहू पे हाथ फेरा है, वो हमने धमकाना रही है। हाँ, तो वो ऐसी है। मतलब है कोनी कोई। बेकार। तो फिर थम सुधारोगे, बेकार है तो। हमने के आंट सै? वाह समझाऊं, क्यों कुआं में पड़ो चाहे आज पाछे हमने कमाए कोनी। गलती होगी म्हारी, मैंने कह दी। मैं और के इंग्लिश में बोलूं? हाँ, ठीक सै भाई, मेरी गलती होगी, मत ना मारा। गलती तो मेरी होगी। तुम खेतां में रखण के आदमी हो, जंगल में एक और। हाँ, फांसी लगा दे म्हारे। फांसी नहीं, और के? ऊंट, हाथी, गधे, घोड़े आए जा, उनका चिपटे हांडे जा पुंजड़ा के। और तो तेरे से अच्छे लागे, नू ना कह सके तू कि मेरी माँ तो ठीक के कहे थी। जितने खिलाफ खड़े थारे सारे। खिलाफ खड़े। बकवास करूं मैं थारे साथ। फिर तू इसा करनी था तो उड़े करे, और फैसला म्हारा करता ही क्यों ले आया उन्हें? देख लिया भाभी, कोई सी ने भी अपनी गलती माननी होती है। खामखा ही बहू को और मारया। सह बेवदी पड़ी रहेगी। मेरा तो आपका घर की जाका कोनी और आकी कंधी हांड है। आप में हजार कमी, हाँ। म्हारा में काढ है। तेरा ना किसी से। हाँ। ठीक सै मनीषा, तू जा घर ने और कुआड़ बंद कर लिए, खोलिए ना, मैं एक बार सत्संग में जाया हूँ। ठीक है माँ। हाँ। और मैं जाया हूँ। एक काम करो, फिर आप जाया हो, देखो मन्ने भी एक काम याद आ गया, हाँ। मैं अपना वो काम निपटाया हूँ। ठीक सै। जाओ। मैं भी जाके आऊँ। हाँ, जाया तो सत्संग में जाया। या बहू एकली है घर ने, साल बनवा ली। अरे जाया ये बेटी। वो चाची, उनका गई थी प्रिया और का। क्या हो गया? हमने बेरा उनका तो गांव में सारा का जीना हराम कर रखा है, सबने तो खान बाजा है। बेटा, उनका तो बेरा सबने, जिसी सव है, क्यों माथा मारन जाया करे तू? ठीक सै काकी, गलती होगी। ले मैं जाऊँ हूँ, मेरी माँ ने कही थी घर न चल जाइए। कित रह गई तेरी सासू? सत्संग में गई है। अनु बोल जाके कुंडी लगा के बैठ जाइए। ठीक सै, तो जा कर ले काम। ठीक है। बेटी, तू डरण क्या तो लाग रही सै? काका, मेरा हाथ छोड़ दे काका। देखिए, तो उस दिन भी देख, तू सारा के बीच में न्यू बोली, अक देख चाचा कितना अच्छा है, चाचा ने ते कदे कुछ नहीं कही, बालका इतरिया रखा है, और तू पाछे पाछे। ना काका, काका, मन्ने कोन बेरा थारे दिमाग में के बात चल रही है, जे मैं नाटी थी उड़े। तो बेटी, मैं अच्छा ही तो सूं। ना काका। पूरे गांव में पूछ के देख, मेरे तै अच्छा कोई भी कोनी। अच्छा तो मैं बताऊंगी तेरा। अच्छा कहीं नहीं। भाभी, ए भाभी, ए भाभी। इसने पकड़, इसके दे बेहूदी के। ये क्या कहती थोड़ी देर पहले, मेरा कोई काम कोनी? काकी, मेरे तै गलती होगी, मन्ने नहीं बेरा था। ना, इब भी नट जा। गल छेड़न लाग रहा था बुड्ढा इसने। देख ले भाई। थमने ठेका ले राख्या के रै, ताई अपना आप संभालेगी। ये भी तो उलाहना लेके जा रही थी। मर कोनी गए हम, ताई का कैसे? ना। पूरे गांव में डूंडी कोनी पिटवानी हमने, ना कहवां हम। जब प्रिया और ताई ना आंदी ना, तो ये बेरा नी के अनर्थ हो जाता। इन्होंने जान बचाई मेरी। मन्ने माफ कर दे, आज तक मैं कड़ै हंसूं सूं भाभी। हाँ। मैं तो हाथ जोड़ के बोले। मैं माफी मांगू सूं। हाँ, माफी क्यों? मैं आज पाछा कोना इस गाल के लवै धोरै भी कोना दिखूंगा। साची साची बता दे एक बात, उस दिन भी तेरी यही नीत थी ना? हाँ बेटी, उस दिन भी मेरी सोच गलत थी, मन्ने माफ कर दो तुम सारे। जरूर तन्ने माफ है। चल जा मेरे घर तै। बेशरम है।